अस्सलाम वालेकुम दोस्तों, जीअं त असीं जनरल सिंधी जा लेक्चर स्टार्ट कया हुआसीं ऐं इन सिलसिले में अॼु असां हिकु ॿी नंढी कोशिशि करियूं पिया, जंहिंमें असां हिकु लेक्चर में शाब्द लतीफ़ भिटाई जा कुझु बैत असां डिस्कस करे चुका हुआसीं, जंहिंमें उन्हनि में ख़ासि करे तशरीह ऐं सम्झाणी असां डिस्कस कई आहे। ऐं अॼु असां शाब्द लतीफ़ भिटाई जे बैतनि जी तशरीह ऐं सम्झाणी वारो ॿियो हिसो अॼु डिस्कस कयूं पिया। ऐं मां हिकिड़ो अर्ज़ु रखंदुमि सभिनी दोस्तनि खे जेके बि लेक्चर ॿुधी रहिया आहिनि त असां हिकिड़ो लेक्चर अपलोड करे चुका आहियूं, जंहिंमें असांजो सवाल ई इहो हुयो त जेको बैतनि वारो क्वेश्चन आहे या बैतनि वारो जेको हिसो आहे जनरल सिंधी जे पेपर जो, उहो अटैम्प्ट कीअं कजे, उन में स्कोर घणो कीअं खणिजे, उन में असां सॼियूं टिप्स ट्रिक्स ऐं टेक्निक्स जेके आहिनि उहे असां डिस्कस करे चुका आहियूं। त सभिनी खे इहा गुज़ारिश आहे त उहे जेकॾहिं तव्हांखे इहे टिप्स ट्रिक्स ऐं टेक्निक्स सिखणियूं आहिनि ऐं स्कोर घणो कीअं खणणो आहे त काइंडली तव्हां उहो लेक्चर ज़रूरु ॿुधिजो। हीउ जेको असांजो लेक्चर आहे हिन में असां जस्ट तशरीह ऐं सम्झाणी डिस्कस कंदासीं, त उन सिलसिले में असां हिन खे वेरी डिटेल में कोन वेंदासीं असां, त इन जे करे तव्हां उहो लेक्चर ॿुधो, उन में तव्हांखे बिल्कुलु हेल्प मिलंदी, तव्हांखे उन लेक्चर में तव्हांखे बिल्कुलु फ़ाइदो थींदो, त उन में तव्हांखे ख़बर पइजी वेंदी त स्कोर कीअं घणो खणिजे। हेॾे असां कुझु दोस्तनि चयो त साईं जीअं शाह करीम बुलड़ी वारे जा तव्हां बैत तशरीह ऐं सम्झाणी सां थोरो डिस्कस कया आहिनि, काइंडली थोरा ॿिया बि असांखे डिस्कस करे सम्झायो। उन सिलसिले में असांजी हीअ नंढी कोशिशि आहे, असां कोशिशि कयूं पिया त शाह साईं जो जेको पहिरियों हिसो हुयो बैतनि जो उहो असां डिस्कस कयूं ऐं कुझु हींअर असां ॿियो डिस्कस कयूं। ऐं लाज़मी शाह साईं जा एॾा बैत आहिनि जिन में जेके बिल्कुलु रिसाला ऐं किताब लिखियल आहिनि, ऐं असां एतिरी सघ ऐं असां में नाहे जो असां उनखे सॼनि खे डिस्कस करे वठूं, ऐं असांखे एतिरो टाइम बि ॾियणु न खपे असांखे, छो त हिकिड़ो बैत हूंदा आहिनि 4-5 तव्हांजे जनरल सिंधी जे पेपर जा, उन में तव्हांखे एतिरो ई पढ़णु काफ़ी आहे मुंहिंजे ख़्याल में। त इन सिलसिले में असां कोशिशि कंदासीं त शाह साईं जा बि जेके बैत आहिनि उनजी तशरीह ऐं सम्झाणी बि तव्हां सां डिस्कस कयूं ऐं पाण बि उन मां काफ़ी शयूं हासिलु कयूं। त असां छा इन सिलसिले में हिकिड़ो बैत आहे असांजो शाह साईं जी शाइरी जो, त मूं घर अचे जे थे मेंदरो महिमान, आननी झोकियां आग में जे चीरे विझां जान, ताणे कंवरनि में भेरे हणा भान, पेकन सूधो पाण घर तड़ घोरा पिरीअ तां। त हीअ मुंहिंजे ख़्याल में मूमल मेंदरे वारी जेका हिकिड़ो लोक कहाणी आहे उन ते ठहियलु आहे शाह साईं जो हीअ बैत ऐं शाइरी जेका आहे उन सिलसिले में आहे। त हिन में जेका मूमल आहे उहा ख़्वाहिश जो इज़हार करे थी, ठीकु आहे, त उन में ख़्वाहिश जो इज़हार करे थी, चए थी जेकॾहिं राणो मुंहिंजे घर अची महिमान थिए त पहिरीं पाण माना पंहिंजो जेको पाण खे कुझु बि न सम्झण वारी जेका आदत आहे उहा बरक़रार रखंदुमि ऐं पाण खे मां कुझु बि न सम्झंदुमि, ठीकु आहे। त पहिरीं पाण खे आग में विझी छॾियां, मीन्स बाहि में विझी छॾियां, ठीकु आहे, पोइ उन सां गॾु पंहिंजी सम्झ ऐं अकुल खे पिणु ॿरंदड़ मच जे हवाले करियां। हीअ लोक कहाणी जॾहिं तव्हां पढ़ंदव त उन में तव्हांखे पोइ सम्झ में अची वेंदी त हीअ कहाणी आहे छाजे करे ऐं उहो शाह साईं जेको आहे मूमल जे वातां छा चवणु पियो चाहे, ठीकु आहे। अच्छा, त ईअं पाण खे भाइण वारे गुरूर ऐं गुमान खे बाहि जे खुरीअ में उछलाए छॾियां, आख़िर में राणे मथां पंहिंजो पीउ माउ ऐं मिट माइट तोड़े ॿियो सभु माल मिल्कियत, मतिलबु त सभु कुझु जेको मूं वटि आहे क़ुर्बान करे छॾियां। मतिलबु हीअ हिते पछताव छो करे थो, लोभ लालच जे पोयां न वञूं, ईअं लोभ लालच जे पोयां वञण जे करे असांजा जेके हक़ी रिश्ता आहिनि उहे रिश्ता असांजा दाव ते लॻी वञनि था। त असांखे हिन बैत मां इहा सम्झाणी मिले थी, इन मां असांखे इहो हासिलु मतिलबु मिले थो त असां लोभ लालच इन्हनि तरफ़ बिल्कुलु कॾहिं बि न वञूं ऐं पंहिंजी ज़िंदगीअ खे ईअं ई गुज़ारियूं जीअं उहा हले पई असांजी, उन में असां ज़िंदगी खे बहितर करण जे चकर में असां अहिड़ा कम न कयूं जेके अॻिते हली असांजे लाइ पछताव जो ऐं रिग्रेट जो सबबु बणिजनि, ठीकु आहे। अच्छा, हिन सिलसिले में असांखे शाह साईं जो हिकिड़ो ॿियो बैत मिले थो, पाशाही पाशाही न पाड़ियां सरतियूं सुईअ साण, ढके उघाड़नि खे कीअं न ढकियाई पाण। अच्छा, हिन सिलसिले में हीअ पातशाही जेको वर्ड आहे मीन्स बादशाही। शाह साईं चए थो त जेका बादशाही आहे उहा मां सुईअ सां भेटा न कयां, उन खे मां कंपेयर नथो करे सघां। सुईअ जो माना जेको वेटेज आहे, सुईअ जी जेका वैल्यू आहे उहा
बादशाही खां घणी वधीक आहे। उहा इन जे करे त हीअ उगाड़नि खे ढकण में कमु ईंदी आहे, उगाड़नि खे ढकींदी आहे, तोड़े जो पाण उगाड़ी आहे। त हिन मां सम्झाणी ऐं असांखे हासिल मतिलबु इहो मिले थो त असां बि भले असां कंहिं पोज़ीशन ते न हुजूं, पावर असांखे बिल्कुलु न हुजे ऐं ताक़त असांखे बिल्कुलु घटि आहे, उन खां पोइ बि असां में जेका बि अलाह साईं क्वालिटी रखी आहे, जेतिरो बि असां में दम रखियो आहे, त उन ताक़त रखी आहे, उन मुताबिक़ असां कमु अचूं कंहिंजे। जेकॾहिं सुईअ खे छा बादशाही सां भेट थो करे त इंसान जी क़ीमत क़दुरु तमामु वॾो आहे ऐं हुन वटि काफ़ी अहिड़ियूं शयूं आहिनि, काफ़ी अहिड़ी ताक़त अलाह साईं ॾिनी आहे जेका उहा ॿिए इंसान जे मदद में कमु अची सघे थी। त असांखे हिन मां इहो सबक़ु मिले थो त असां बि हिक ॿिए जे कमु अचूं, ठीकु आहे। त इन सिलसिले में असांखे हिक ॿिए जे कमु अचणु खपे ऐं हिक ॿिए जी हेल्प करणु खपे। ॾुखे सुखे वक़्त में ॿियनि सां पंहिंजो दर्द या ॿियनि सां जेको तकलीफ़ूं ॿियनि खे अचनि, अच्छा असांखे बि हिन मां इहो सबक़ु मिले थो त ॿियनि जो जेको तकलीफ़ूं ईज़ा ॿियनि खे अचनि या उन्हनि जे मथां हिकिड़ो ॾुखियो दौरु पियो गुज़रे त उन में असां उन्हनि जी हेल्प करे उन जा जेका ॾुख अहंज ऐं सूर आहिनि उन्हनि खे घटाइण में असां उन्हनि जी मदद कयूं, ठीकु आहे। अच्छा, हिन सिलसिले में असांखे हिकु शाह साईं जो ॿियो बैत मिले थो असांखे, जेको मुंहिंजो काफ़ी फेवरेट आहे। जेके शाह साईं जा बैत आहिनि उन फेवरेट मां ई मुंहिंजो फेवरेट आहे। उन में चए थो त उठ वेरी ओठार वेरी वेरी थियड़म ॾेर, चोथों वेरी वाव थियो जंहिं लटिया पुनूह पेर, पंजों वेरी सिज थियो जंहिं उलही कई अवेर, छहों वेरी छपर थियो जंहिं सवा कया न सेर, सतों वेरी चंड थियो खिड़ियो न वॾी वेर, वाहिरे जी वेर छुलूं करियां छपरी। अच्छा, हिन में थो चए त इहे ससी जे वातां थो चवराए त मुंहिंजा वेरी हिकिड़ा उठ थिया, ॿिया जत ऐं टियां मुंहिंजा ॾेर थिया, चोथों वेरी वाचूड़ो थियो ऐं जेको जंहिं पुनूह जा पेर दज़ सां लटाए ख़तमु करे छॾिया, ऐं पंजों वेरी चए थी त सिज थियो जंहिं लहण में देरि ई न कई, ठीकु आहे। ऐं छहों वेरी पहाड़ थियो जंहिं पंहिंजा लंघ ऐं पेचरा सवां सिधा न बीहारिया, जंहिंजा जेके माना चऊं रस्ता एतिरा पेचीदा हुया ऐं एतिरा ॾुखिया हुया जो उहे सिधा न हुया जो मूंखे लेट पई थिए। सतों वेरी चंड थियो जो साजुर ई न उभिरियो, चए थो सतों जेको मुंहिंजो दुश्मन थियो उहो चंड थियो जेको साजुर उभिरियो ई कोन, जंहिं देरि कई मूंखे अंधारो महसूसु थिए पियो ऐं तकलीफ़ थिए पई। उन खां पोइ चए थी जबल मां छो मां सटूं ॾींदी थी वञा, चए थी त माना इहे सभु मुंहिंजा दुश्मन थिया ऐं इन्हनि जे बावजूदु मां माठ करे वेठी कोन आहियां, उन जे बावजूदु मां पंहिंजे पुनूह ॾांहुं जेको आहे त सटूं ॾींदी थी वञा, माना उछलंदी पई वञा ऐं सम्झो जेको ईअं स्पीड में माने जोश जज़्बे में ऐं कॉन्फिडेंस सां माण्हू वञे ऐं पंहिंजो गिवअप न करे ऐं पंहिंजो पाण खे मायूसी तारी थियणु न ॾे। इन मां असांखे चऊं सबक़ु मिले थो या असांखे हीअ सम्झण मिले थी, हिन जो हासिल मतिलबु इहो आहे त असां ते जॾहिं बि अहिड़ो वक़्तु अचे, ॾुखियो वक़्तु अचे, परेशानियूं अचनि, फेल्यूअर्स अचनि ऐं फाइनेंशियली या जेके बि असांखे क्राइसिस अचनि त असां उन्हनि में कॾहिं बि गिवअप न कयूं, मायूसी खे तारी थियणु पाण ते न ॾियूं। असां बि ईअं ई ससुई जे जज़्बे वांगुरु पंहिंजो पाण में जज़्बो पैदा कयूं ऐं असां महसूसु कयूं त ठीकु आहे हीउ मसइलो आहे, हू मसइला आहिनि जेके बि आहिनि, असां जेसीं ताईं असां में सिसीअ में साहु आहे ऐं जान में साहु आहे त असीं पंहिंजी हार कोन मञींदासीं ऐं असां पंहिंजा जेके ख़्वाब आहिनि, जेके असांजूं ख़्वाहिशूं आहिनि, जाइज़ ख़्वाहिशूं जाइज़ ख़्वाब ऐं पूरे करण जहिड़ा, असां उनखे पूरे करण जी पूरी कोशिशि कंदासीं। त असां में जेकॾहिं इहो जज़्बो हूंदो, असां में जेकॾहिं इहो जोश हूंदो त असां कॾहिं बि गिवअप कोन कंदासीं ऐं असां कॾहिं बि पंहिंजा जेके ख़्वाब आहिनि, ख़्वाहिशूं आहिनि, असांजूं जाइज़ी पंहिंजा हक़ूक़ आहिनि, उन्हनि खे असां कॾहिं बि पंहिंजे हथनि मां वञणु कोन ॾींदासीं। त इन मां असांखे इहो सबक़ु ऐं सम्झाणी ऐं असांखे इहो इन में मतिलबु सम्झ में अचे थो। अच्छा, हिन बैत में शाह साईं चए थो त सुती न सुरंदी आहे, कर पचार पिरीअ जी विहा में वेंदा घणा हणंदी हथड़ा। अच्छा, हिन जो मतिलबु इहो आहे या हिन में शाह साईं इहो चवणु चाहे थो त यानी सुस्ती ऐं काइली इंसान खे छॾणु खपे, छो त इंसानु सुस्ती ऐं काइली छॾे कंहिं न कंहिं मक़सदु पुठियां हलंदो रहे, ठीकु आहे। छो त हरकत में ई बरकत आहे, ज़िंदगी जो मक़सदु ई हलंदो रहण में आहे। जेकर माण्हू सुम्ही पवंदो त पोइ यकीनन पंहिंजी मंज़िल ते रसी न सघंदो ऐं रूहानी तौर बि इहो ई मतिलबु आहे त सुम्हण खां अॻु अलाह जी इबादत करणु बहितरु आहे ऐं जेकॾहिं हीअ ज़िंदगी गुज़री वई त पोइ घणा हथ हणणा पवंदा। इन करे इहो ज़रूरी आहे त हिन ई वक़्तु उथी हलणु घुरिजे ऐं अलाह जे यादि खे सीने सां लॻाए उनजो ज़िक्र करणु खपे।
जेकॾहिं हिन बेतनि खे या हिन जेके 2 सिटूं आहिनि हिन खे रूहानी तरह सां ॾिसणो पवंदो बि हिन जी माना इहा ई थींदी त अलाह साईं खे राज़ी करण जे लाइ जुस्तजू में ऐं माण्हू लगन में रहे ऐं इबादत कंदो रहे ऐं जेकॾहिं ज़ाहिरी माना हिन खे ॾिसणु खपे त इंसान खे कोशिशि करणु खपे ऐं जेसीं ताईं उहो स्ट्रगल में हूंदो कोशिशुनि में हूंदो एफर्ट्स लॻाईंदो स्ट्राइव कंदो त उहो कंहिं न कंहिं मंज़िल ते पहुचंदो ऐं मंज़िल मक़सूद पहुचण लाइ लाज़मी आहे त तव्हां पंहिंजो महिनत कंदा रहो। हीअ साइकिल जे पेडल्स वांगुरु आहे जेके जेसीं ताईं तव्हां पेडल्स लॻाईंदा रहंदो तव्हांजी साइकिल जो फीथो फिरंदो रहंदो। जेकॾहिं तव्हां पेडल बंदि कंदो त साइकिल बीहिजी वेंदी। लाइक वाइज़ तव्हांजी ज़िंदगीअ में जेकॾहिं तव्हांजा कुझु ख़्वाब आहिनि तव्हांजूं ख़्वाहिशूं आहिनि तव्हांजो को बिज़नेस आहे एजुकेशन आहे या जेको बि तव्हांजो हिकिड़ो ख़्वाबु आहे ख़्वाहिश आहे उन खे जेकॾहिं साबिया करणु चाहियो था उन खे माणणु चाहियो था त उन जे लाइ तव्हांखे महिनत करणी पवंदी ऐं लॻातार तव्हांजे खे जोश ऐं जज़्बे सां एफर्ट्स ऐं स्ट्रगल करणी पवंदी। अदरवाइज़ उहे शयूं तव्हां खां हथनि मां निकिरी वेंदियूं जेकॾहिं तव्हां महिनत न कंदो। त हिन में असांखे इहो सबक़ु मिले थो इहा सम्झणी मिले थी या हिन बैत मां असांखे इहो मतिलबु हासिलु थिए थो त असां पंहिंजी ज़िंदगीअ में महिनत खे कॾहिं बि न छॾियूं। जेकॾहिं असां चाहियूं था त असां कामयाबी माणियूं असांजा ख़्वाब पूरा थियनि असां उन्हनि ख़्वाबनि खे चऊं ताबीरी शकल ॾियूं त असांखे महिनत करणी पवंदी। छा हिकु शाह साईं जो ॿियो बैत आहे चए थो सोना वां सराफ़ सीअन वां सराफ़ सीअन लॾो लाहे म लॾे लॾो लाहे म लॾे सौदो सोई छॾे सौदो सोई छॾे जंहिंमें जवाहिर नाहे की जंहिंमें जवाहिर नाहे की। अच्छा हिन बैत में शाह साहब इहो चवणु थो चाहे त ए सोन सचा इंसान मीन्स हिते जेको सोना जो वर्ड जो असां मतिलबु कढंदासीं त इहो थींदो सचा इंसान। तूं कंहिं सराफ़ कामिल वटि कही वञ वेही न रहो उहो सौदो ई तर्क कर जंहिंमें जवाहिरनि यानी रूहानी ॻाल्हियुनि जो वहिंवार नाहे। मतिलबु त उहो सौदो ई न कयो जेको तव्हांखे बज़ाहिर तव्हांखे फ़ाइदेमंद नज़र अचे ऐं रूहानी तरह सां तव्हांजी ट्रांसफॉर्मेशन न थिए। त इन तरह सां असांखे बि अहिड़ो पाण खे अहिड़ी कोशिशि करणु खपे असां उते वण जो वापारु कयूं उते असां ॾेती लेती कयूं ठीकु आहे त जिते असांजो दुनियावी सां गॾु गॾु ऐं असांजो जेको रूहानी आहे उहो बि असांजो फ़ाइदो थिए असांजो। त इन सिलसिले में हीअ असांजो जेको नंढिड़ो लेक्चर हो नंढड़ी कोशिशि हुई असां कोशिशि कईसीं। लाज़मी हाणे शाह साईं जा त एतिरा बैत आहिनि जो हिकिड़ो किताबु लिखियलु आहे ऐं हेॾा सुर आहिनि असां उनखे डिस्कस नथा करे सघूं। हीअ जस्ट असांजी नंढड़ी कोशिशि हुई त तव्हांखे सम्झायूं त असल माना ऐं तशरीह कीअं कढबी आहे ऐं सम्झणी कीअं कढबी आहे। त इन सिलसिले में असां अॻिते कोशिशि कंदासीं जेको नेक्स्ट लेक्चर असां ॾियूं त उहो असां प्रीवियस जेके पेपर्स आहिनि असांजा PMS जा जेके जनरल सिंधी जा प्रीवियस पेपर्स आहिनि उन्हनि खे हल करण जी कोशिशि कंदासीं असां त पूरो पेपर असां हल करे उहो तव्हां सां शेयर कयूं। असां मूंखे काफ़ी दोस्तनि मैसेज कयो आहे त साईं तव्हां पास्ट पेपर्स जेके आहिनि काइंडली उहे असांखे हल करे ॾेखारियो। पोइ ईअं कोशिशि कंदासीं त अॻियो लेक्चर असांजो जेको हुजे त असां अॻिए लेक्चर में असां इहा कोशिशि कयूं त असां जेके पोयां पेपर्स आहिनि उहे हल कयूं। उन खां बाद में काफ़ी दोस्त असांखे मैसेज कंदा अथई मज़मून असांखे कुझु एक्सपेक्टेड ॿुधायो या असांखे काइंडली सम्झायो त कीअं लिखजनि। असां मां पोइ लेक्चर त ॾेई चुको आहियां अञा बि शायदि कुझु दोस्त क्लियर कोन था थियनि ज़हनी तरह उनजो जेके चऊं कंफ्यूजन आहे उहा उनजी अञा कोन थी वञे त मां कोशिशि कंदुमि त इनशाला अॻिते हली इहे बि डिस्कस करे तव्हांखे फैसिलिटेट कयूं ऐं हेल्प आउट कयूं। इन सां गॾु नंढी गुज़ारिश त जेकॾहिं तव्हां अहिड़ा एजुकेशन सां रिलेटेड तव्हां जेके वीडियोज़ ॾिसणु चाहियो था पर्टिकुलरली तव्हांजा कॉम्पिटेटिव एग्ज़ाम्स आहिनि उहो तव्हांजो CS हुजे या PMS हुजे त काइंडली असांजे चैनल खे सब्सक्राइब करे छॾियो। थैंक यू सो मच।